मोगाच्यानो सुम्याच्या कष्ट मरणाचो उगडास काण आमचे जिवीत ताच्या कुर्साक समर्पूंक आमी संगाता जमल्या. आयचो दीस आपलो जीव होगडावन हेरांक जीव दिल्ल्या क्रिस्ताची अपूर्व निस्वार्थ करणी नियाळसो दीस. तुझं केल्ले परी तुझ्या पेल्यासो मोकर म्हणलें ताणेंच कुद्द करून दाखयलो दीस. आमकां समेसांक पातकाच्या बंदपासांती सुटका लाभयलो दीस. जेजू कुर्सा मरणा पर्यंत कालतो जालो. आमकां कालतेपणाची अत्युत्तम देख दिवंक आज ताच्या कश्टांचो नियाळ आमच्या निस्वार्थी देवबिरांतीचे जिणेक प्रेरण जावन दी. आमी देवाचे कुशेक कालती जावंक आमकां बोळ मेळो म्हणून ह्या देवस्तुती वेळार मागया. आयचे देवस्तुतींत 3 भाग आसात. पयलो देवाच्या शब्दाची भक्त आनी संभ्रमीक प्रार्थना. दुसरो पवित्र कुर्साचे आराधन. तिसरो पवित्र कुमगार. देवाच्या शब्दाची भक्त. आता हे सेरेमनीचो पयलो भाग प्रारंभ जाता. क्रिस्ताचो मणियारी आता वेदी मुखार क्रिस्ताच्या मरणाचो संकेत जावन सरपडता. ह्या वेळार आमी दिंबियांनी पडून मौनपणी प्रार्थना करया आनी सोम्याचे मरण नियाळया. देवा आमच्या बापा तुझे अगणित कनवळायन संवसारान दडलेल्या तुझ्या पुता जेजून आपल्या रक्तान पास्काचो गुट स्थापून दवरलो. तुझे कनवळायचो उगडास धरून आमकां तुझ्या साकरां पवित्र कर आनी सदांकाळ राख आनी सांबाळ. जो जी येताय आनी राजवट चलयताय सासनाच्या सासना. आमेन. इजाइया प्रवाद्याच्या पुस्तकांतले वाचप. पळया, म्हजो सेवक सुफळ जातलो, तो वतो जातलो आनी उन्नतेक पावतलो. जशें जायतो लोक ताका पळोवन ताटक जालो, तो इतलो विद्रूप जाल्लो की ताका मनशाचे रूपच नासले. तशें जायत्या राष्ट्रांत तो विस्मीत करतलो आनी राय ताचे मुखार तोंड दंपून रावतले. कित्याक केदीन सांगूंक ना
ते ताका पळोवंक मेळटले आनी केदींच आयकूंक ना ते तांकां कळीत जातले. आमी आयकला ते कोण सत्मान दीत? सर्वेस्पराचो बावळो कोणाक उगडापो जाला? ताच्या दोळ्या मुखार तो एका तरण्या जडा भाशेन वाडलो, सुके करडे बुंतल्ल्या पाळा सारको. आमी ताचेर नदर गलिशी करूंक ताका सुरूपाय नातली, आकर्शण नातले. आमची काळजां ताचेशी वाडूंक ताका कसली सोबाय नातली. कोणेंच ताची पर्वा करूंक ना. मनशांनी ताका पयस केलो. दुखी सो मनीस तो, कश्ट सोसून अनुभव आसलो. जांचे मुखार आमी आमचे तोंड लिपयता तांचे मदलो तो एकलो. मनशांनी ताची बेपर्वा केली आनी आमी ताका लेखलो ना. खरेंच आमचे कश्ट ताणें भोगले, आमच्या दुखींचो भार ताणें घेतलो. क्यास्त भोगून आसलेलो, देवान मार दिवन सतलयलोलो म्हूण आमी ताचे विशीं चिंतल्या. पूण आमच्या अपराधांक लागून ताका विधलो, आमच्या पथकांक लागून तो चिडलो. ताचेर पडलेले क्यास्ती वरवीं आमकां शांती मेळ्ळी. ताच्या गायां वरवीं आमी बरी जाल्या. आमी सगळीं शेळयां भाशेन शिंपडोवन गेल्या, हरेकल्यान आपापली वाट धरली. पूण आम्हा समेस्तांच्या अपराधांचो भार सर्वेस्परान ताचेर घालो. ताका निश्ठुरायेन चलयलो तरी तो कलतो जाल्लो. ताणें आपले तोंड उगडलें ना. मारूंक व्हरतात तसले शेळये परी, लोवंक तासतल्या मुखार उगोस रावतल्या बोकऱ्यां परी ताणें आपले तोंड उगडलें ना. ताचेर जबरदस्त केली, फर्माण मारले आनी ताका धरून व्हेलो. पूण ताची गत कोणाक पडोवन गेली? जियेतल्यांच्या देशांतलो ताका हुमटून काडलो आनी ताच्या लोकाच्या गुन्यांवाक लागून ताका मरणाची शिक्षा लायली. ताणें कांयच वायट करूंक ना आनी ताच्या तोंडांतले फटकिरे उतर केदींच भायर सरूंक ना. तरी नश्ट मनशा सवें ताका एक फोंड दिलो, गिरेस्तां सवें ताका एक समाधी दिली. कश्टां तगनी ताका चिडूंक सर्वेस्पराक बरें दिसले. आपले जिवीत पथकांचे फारीपण दिवंक तो भेटयत जाल्यार आपले संतती पळोवंक ताका फावो जातले आनी लांब आऊंक ताका मेळटले. ताचे उद्देशी सर्वेस्पराची खुशी सुफळ जातली. हे वळवळे सोंसले उपरांत तो उजवाड देखतलो. आपणे जाणवाये वरवीं तो संतुश्ट जातलो. नितीवंत म्हजो सेवक जायत्यांक नितीवंत करतलो. ताच्या अपराधांचो भार तो आपणाचेरच घेतलो. देखून वरत्या मनशा मदें हांव ताचो भाग दितलो आनी पदवेदारा मदें तो लूट वणतलो. कित्याक ताणें आपणाकच मरणाचे अधीन केलो आनी अपराध्या मदलो एकलो कसो ताका लेखलो. जायत्यांच्या पथकांचो भार ताणें आपणाचेर घेतलो आनी अपराध्या पासो ताणें विनंती केली. देवाचे उतार हे. बापा तुझ्या हातान म्हजो आत्मो ओपून दिता. बापा तुझ्या हातान म्हजो आत्मो ओपून दिता. सर्वेस्परा हांव तुजो आसरो घेता. म्हाका केदींच लजे घाली नाका.
तू नितीवून देखून म्हाका सांबाळद तुझ्या हातान म्हजो मोव ओपून दिता म्हाका सुटका दी सर्वेस्परा म्हज्या विश्वासी देवा बापा तुझ्या हातांत म्हजो आत्मो ओपून दिता म्हज्या दुस्मानाच्या इजा उपरांतराक लागून म्हजे शेजारी म्हाका खेणटा म्हज्या वळखीच्यांक म्हजी बेरान दिसता वाटेर म्हजी सावळी देखलेली पुरयान कुस्मान चलतात मेल्ल्यान दाखल जाल्ले बरी म्हजो उगडास कोणूच काडिना फडकर मोडके बरी म्हाका कोनशाक उडयला बापा तुझ्या हातांत म्हजो आत्मो ओपून दिता हांव जाल्यार सर्वेस्परा तुजेर पातयेवन आसा तूंच म्हजो देव अशें म्हणटा तुज्या हातांत आसा म्हजें जिवीत म्हजी वाडून येतल्या दुस्मानाच्या हातांतलो म्हाका निवार बापा तुझ्या हातांत म्हजो आत्मो ओपून दिता तुझ्या मुखामळाचो परजर तुझ्या सेवकाचेर पडून दी तुझ्या कळनातल्या मोगा पासून म्हाका बाचाव कर सर्वेस्पराचेर बर वसल्यानो धैर्य आनी दृढ रावा बापा तुझ्या हातांत म्हजो आत्मो ओपून दिता बापा तुझ्या हातांत म्हजो आत्मो ओपून दिता हेब्रवाक बरयल्या पत्रांतले वाचप बावा बहिणो तर आमी उसारतांव तो बाबार तीर सांबाळया कित्याक आमकां आसा एक श्रेश्ठ याजक सर्गार गेला तो जेजू देवाचो पूत आनी तो कांय आमचे आसकते विशीं कणवळाय ना तसलो श्रेश्ठ याजक न्ही आमचे बरीच सरसंगतीन कश्ट संकश्ट भोगलो तसलो तरी तांणी पातक केले ना तर गरजे आकातांच्या वेळार आमकां दया आनी आदार मेळचे खातीर आमी धैर्यान देवाच्या कृपे सिंहासनार लागीं सरया जेज ह्या संवसारी आसतना आपणाक मरणांतलो वाटो सकले लागीं भूप घालून आनी दुख गळोवन प्रार्थना आनी विनंत्यो करूंक लागलो ताच्या मनकुल्या खालपणा खातीर देवान ताची मागणी आयकली त्या शिवाय तो देवाचो पूत तरी आपणे सोंसलेल्या कश्टा वरवीं विधेयपण कितें तें शिकलो आनी संपूर्ण गायेच्या शिखराक ताका उबारतस ताचे उतर पाळतेल्या समेस्ताक सस्नाच्या तारणाचें कारण तो जालो देवाचे उतर हे क्रिस्तमचे पासून मरण पर्यंत कुर्साचे मरण पर्यंत काल तो जालो त्या पासून देवान ताका आनी दिला ताका ते नाव
जुवां प्रमाणे आमच्या समियान जेजू क्रिस्ताच्या कष्ट मरणाची चरित्रा. इतले सांगून जातस जेजू आपल्या शिसा सवे भायर सरलो आनी केद्रोन वळा पलतडी वचून थंयस आसलेल्या एका मोळ्यांत भितर सरलो. जेजू आनी ताचे शीस तवळ तवळ थंय मेळटले जाल्ल्यान ताका घातान पराधीन केल्लो तो जुदास ती सुवात जाण आसलो. देखून जुदास शिपायांची एक तुकडी आनी प्रधान याजकांनी आनी फरिजावांनी दिल्ल्या राखवाल्यांक घेवन दिवे सुडी आनी हातेर सगळे थंयसर आयलो. आपणाक कितें सकड घडोवंक आसा म्हणून जेजू जाण आसलो देखून तो फुडें सर न्हू तुम्ही कोणाक सोदतात? म्हणून विचारी लागलो. नजरेतच्या जेजू म्हणून तांणी जाप दिली. हांव सुतो. म्हणून जेजून तांकां सांगलें. घातान पराधीन केलो तो जुदास तांच्या सांगाताच उबो आसलो. जेजून हांवूच तो म्हणून सांगलेंच ते पाटी सरले आनी धरणीक आपटले. परत जेजून तांकां सवाल केलें. कोणाक सोदतात तुम्ही? ते म्हणाले. नजरेतच्या जेजू जेजून जाप दिली. हांव सुतो म्हूण तुमकां सांगलें. म्हाका तुमी सोदतात जाल्यार हांकां तुमी वचूंक सोडा. तितल्यार सिमांव पेद्रोन आपल्या नागली असलेली तलवार भायर काडली आनी श्रेष्ठ याजकाच्या साकराचेर मारली आनी ताचो उजवो कान कापलो. त्या साकराचें नांव माल्क. तवळ जेजून पेद्रूक सांगलें. तुजी तलवार पोत्यान घाल. म्हज्या बापाक म्हाका दिल्ली काल्स हांवें पियेनायली. तवळ सैनिकांनी सैनाधिपतीन आनी जुदेवांनी धाडलेल्या राखवाल्यांनी जेजूक धरलो आनी बांदलो. पयलें ताका अन्नासा सरशी व्हेलो. अन्नास त्या वर्सा श्रेष्ठ याजक जावन आसलेल्या कायफासाचो मांव. सगळे परजे पासत एकल्या मनशान मरचें बरें म्हणून जुदेवांक सुचन दिल्ली कायफासानस. सिमांव पेद्रू आनी आनी एकलो शीस जेजू फाटल्यान गेले. हो शीस श्रेष्ठ याजकाचे वळखीचो देखून जेजू सांगता तोय श्रेष्ठ याजकाच्या आंगणान भितर सरलो. पूण पेद्रू बायलान दरवटासरशी रावलो. श्रेष्ठ याजकाचे वळखीचो तो आनी एकलो शीस भायर आयलो आनी दार राखवली लागीं उलोवन पेद्रूक भितर व्हरून गेलो. तवळ दार राखवालन पेद्रूक म्हणाली. तुवें तांच्या शिसामदलो एकलो न्हय? पेद्रून जाप दिली. हांव न्हय. हिंव कातले देखून साकरांनी नौकर इंगल्याचे आकटे पेटोवन ताचे भोंवतणी उबे रावन दग घेतले. पेद्रूय तांच्या सांगाता उबे रावन दग घेवंक लागलो. श्रेष्ठ याजकान जेजूच्या शिसा विशयांत आनी ताचे शिकोवणे विशयांत विचार केलो. जेजून तांकां जाप दिली. सगळ्यांनी आयका सारकी हांव उक्त्यान उलयलां. समेस जुदेव सांगाता मेळटा त्या सिनागोगांनी आनी देव मंदिरांत हांवें सदांच शिकयलां. गुप्ती हांव कसलेंच उलोवंक ना. तशें आसा म्हजे लागीं कित्याक विचारताय? हांव कितें उलयलां तें आयकल्ल्या लागीं विचार. हांवें कितें सांगलां ते जाणांत. ताणें इतलें म्हणलेंच लागसर उबो आसलेल्या नौकारां पैकी एकल्यान जेजूक एक तपाड मारून म्हळें. श्रेष्ठ याजकाक कशी जाप दिताय? जेजून ताका जाप दिली. हांव चुकोवन उलयलो जाल्यार चूक दाखोवन दी. पूण सारकें उलयलो जाल्यार म्हाका कित्याक मारताय? तितल्यार अन्नासान ताका बांदून आसलो तसोच श्रेष्ठ याजका कायफासा सरशी धाडलो. हेणे पेद्रू आनीकय थंयच रावन दग घेतलो. थंय आसलेल्यांनी ताका म्हळें. तुवें तांच्या शिसामदलो एकलो न्हय? ताणें नाकारान म्हळें. हांव न्हय. श्रेष्ठ याजकाच्या नौकारा भितर एकलो पेद्रूक कान कातरलेलो सो सैरो ताचे लागीं म्हणालो. तुकाय ताचे सांगता म्हळ्यार हांवें पळयल्लो न्हय? पेद्रून परत्यान नाकारलें. तें घडये कोंब्यान साथ घालो. उपरांत जेजूक ते कायफासाच्या घरांत हावन राजाधिपतीच्या निवासाक व्हरून गेले. तवळ फांते जाल्ले. फस्ट जावन पास्काचें जेवण जेवंक हरकत जायत म्हणून चिंतून रावले रांत ते भितर सरले नात. देखून पिलातानच भायर येवन विचारलें. ह्या मनशाचेर तुमी कितें फिर्याद हाडल्या? ताणी जाप दिली. तो अपराधी न्हय आसलो जाल्यार आमी ताका तुज्या अधीन करते नाव. पिलात तांकां म्हणालो. तर
ताका वरा आनी तुमच्या कायद्या प्रमाणे तुम्हीच ताची नीत करा. तवळ जुदेव ताका म्हणाले, कोणाकच मरणाची शिक्षा दिवंक आमकां अधिकार ना. आपूण खंयच्या जिन्साचे मरण मरतलो म्हणून जेजून सांगले ते पूर्ण जावचे खातीर अशें घडलें. तवळ पिलात रवळेराक पाटी गेलो आनी जेजूक आपोवन तूं जुदेवांचो राय म्हणून विचार लागलो. जेजून जाप दिली, तुझे सगळी विचारताय वा हेरांनी म्हजे विशयां तुका सांगलां. पिलातान म्हळें, हांव कितें जुदेव? तुजे स्पर्जेन आनी प्रधान याजकांनी तुका म्हजे अधीन केला, तर कितें केलाय तुवें? जेजून जाप दिली, म्हजे राज ह्या संवसाराचें न्हय. म्हजे राज ह्या संवसाराचें जाल्लें जाल्यार जुदेवांच्या हातांत अंपणाचें म्हजे पाटलावदार जुस्ते आसले, पूण म्हजें राज हांगाचें न्हय. तशें जाल्यार तूं एक राय? विचारले. पिलातान जेजून जाप दिली, हांव राय म्हूण तुवेंच म्हळें. सदांच रुजवा दिवचें म्हजें काम. ह्या पासत हांव जल्माल्लो, ह्या पासत हांव संवसाराक आयलां. सत मानून घेवंक तयार आसा तो प्रती एकलो म्हजो ताळो आयकता. ताका पिलातान विचारलें. सत म्हळ्यार कितें? इतलें सांगतस पिलात भायर येवन जुदेवा लागीं म्हणालो, म्हाका ताचे तें कसलोच अपराध मेळना, पूण पास्काचे परबे वेळार एकल्याक हांवें सुटका दिवची एक दस्तूर आसा न्ही, तर जुदेवांच्या रायाक हांवें सुटका दिल्यार जायत गी. तेन्ना ताणें बोब मारली. हाका न्हय, बाराबासाक सोड. बाराबास एक लुडकार आसलो. उपरांत पिलातान जेजूक व्हरूंक आनी ताका जेरबंदांनी मारूंक लायलो. शिपायांनी कांट्याचो मुकुट विणून ताच्या मस्तकार घालो आनी जांबळे रंगाचो एक दगलो ताका न्हसयलो. उपरांत तवळ तवळ ताचे सरशीन येवन नमान जुदेवांच्या राया म्हणून ताका ते तपटा मारतले. पिलात परत्यान भायर येवन जुदेवांक म्हणालो, पळया, ताचो म्हाका कसलोच गुन्यांव मेळना म्हूण तुमकां कळीत जावच्याक हांव ताका भायर तुमच्या मुखार हाडटां. तवळ जेजूक कांट्याचो मुकुट घालो आनी जांबळी वस्त्रांचो दगलो न्हेसलेलो भायर आयलो. पळया ह्या मनशाक. म्हणून म्हणालो पिलात. प्रधान याजकांनी आनी राखवाल्यांनी ताका पळयतस कुर्साय ताका म्हणून बोब मारली. पिलातान तांकां म्हळें, तुम्हीच ताका व्हरा आनी कुर्सार मारा. म्हाका ताचे तें कसलोच अपराध मेळना. जुदेवांनी ताका जाप दिली, आमकां एक कायदो आसा आनी त्या कायद्या प्रमाणे ताका मरण फावो, कित्याक तो आपूण देवाचो पूत म्हणटा. इतलें आयकून पिलात आनीकय चड भियेलो. परत्यान रावळेरा भितर वचून तूं खंय तावन आयलाय? म्हणून जेजू लागीं ताणें विचारलें, पूण जेजून ताका जाप दिली ना. म्हजे लागीं तूं उलयनायंगी? तुका सोडूंक की म्हाका पदवी आसा, तुका कुर्सावंक की म्हाका पदवी आसा, हें तूं नेणायंगी? म्हणालो पिलात ताका. जेजून जाप दिवन म्हळें, वयर तावन तुका ती दिवंक नासली जाल्यार म्हजे वयर तुका कसलीच पदवी आसची ना. देखून जाणें म्हाका तुजे अधीन केला ताणें आनीकी व्हड गुन्यांव आदारला. हे घडये ताका सोडचो म्हणून पिलात उपाव सोदतलो, पूण जुदेव उपराटी बोब मारीत आसले. हाका तूं सोडशीत जाल्यार तूं चक्रवर्तीचो इश्ट न्हय, पूण आपुणूच राय म्हणटा तो चक्रवर्तीचो दुस्मान जाता. ही उतरां आयकतस पिलातान जेजूक भायर हाडोवन लितोस्त्रोतोस म्हणचे शिलादांपणी वा हेब्रेव भाशेन गाबता म्हणटले ते सुवातेर ताका शिंहासनार बसयलो. पास्क परबेचो आदलो दिसतो. वेळ दणपार बोर जाल्लो. पिलातान जुदेवांक म्हळें, पळया तुमचो राय. पूण तांणी मारली बोबाट. काड ताका कुर्साय ताका. पिलातान तांकां म्हळें, तुमच्या रायाक हांवें कुर्सावचो गी? प्रधान याजकांनी जाप दिली, चक्रवर्ती शिवाय दुसरो राय आमकां ना. तितल्यार पिलातान जेजूक कुर्सार मारच्याक तांचे ताबेन दिलो. तांणी जेजूक व्हेलो. जेजू आपलो कुरीस वावून कट्ट्याची सुवात हेब्रे भाशेन गोलगता म्हणटले ते सुवातेक वचूंक भायर सरलो. थंय तांणी जेजूक कुर्सार खिळायलो. ताचे समें हेर दोगांक तेवशीन एकल्याक
आनी जेजूक मदगात घालून कुर्सायलें. पिलातान एक तकलें नांव बरोवन कुर्साक लायलें. तें अशें बरयल्लें, जेजू नजरेन जुदेवांचो राय. जेजूक कुर्सायलेली ती सुवात शहराक लागीं आसली देखून हें नांव जायत्या जुदेवांनी वाचलें. हेब्रेव, ग्रेक आनी लातीन भासांनी तें बरोवन आसलें. देखून प्रधान याजक पिलाताक सांगी लागलो, जुदेवांचो राय म्हूण बरय नाका, पूण हो मनीस जुदेवांचो राय म्हणटलो म्हूण बरय. पिलातान जाप दिली. हांवें बरयलां तें बरोवन जालां. शिपायांनी जेजू कुर्सार मारल्या उपरांत ताची आंग वस्त्रां काडली आनी ताचे 4 वांटे करून एकल्याक एक वांटो घेतलो. ताचो देगलो वयर तावन सकयल म्हणसर शिवोन नासतना एक सक विणलो. देखून तो घेवन एकामेका म्हणाले, हो आमी पिंजचो नाका, पूण सोडती घालून तो कोणाक वेता म्हूण पळोवया. अशें पूर्ण जालें. पवित्र पुस्तकांत बरोवन आसा तें. म्हजी आंग वस्त्रां आपणा मदें तांणी वांटून घेतली, म्हज्या दगल्याक तांणी सोडती घाली. शिपायांनी तशेंच केलें. हेणें जेजूची आवय, ताच्या आवयची भयण, क्लेयोफासाची पतीन मरी आनी मग्दलाची मरी ताच्या कुर्सा बगलेन उबी आसली. आपल्या आवयक आनी तिच्या बगलेन आसलेल्या मोगाच्या शिसाक पळोवन जेजून आपले आवय लागीं म्हळें, स्त्रिये, पळय हो तुजो पूत. उपरांत शिसाक तो म्हणालो, ही तुजी आवय. ते घडयेंत हांव त्या शिसान तिका आपणाची कर्ण घेतली. उपरांत जेजू घडोवंक आसलें तें सक्कड घडलें म्हणून जाणा जावन पवित्र पुस्तकांत बरोवन आसलेलें जारी जावचे खातीर म्हणालो, म्हाका तान लागल्या. थंय शिरक्यान बरलेलें एक आयदान आसलें. तांणी एक दर्या आळमे त्या शिरक्यांत बुडयलें आनी एक हिसोपाचे बोडयेक लावन ताच्या वंटाक धरलें. जेजून तो शिरको सकस म्हळें संपतलें. आनी तकली बागोवन आपलो आत्मो ओपून दिलो. देखंदी बिगला. उबी रावा. तो पास्क परबेचो आदलो दीस. दुसरो दीस साबत आनी दाबाजीक परबेचो दीस. साबताच्या दिसा कुडी कुर्सार उराना जावच्याक तांचे पांय मोडूंक आनी तांची मोडी त्याच दिसा काडून व्हरूंक जुदेवांनी पिलाता लागीं मागलें. अशें शिपायांनी येवन जेजू सवें कुर्सार जोडलेल्यांचे पयले एकल्याचे उपरांत दुसऱ्याचे पांय मोडले. पूण ते जेजू तशें आयले तेन्ना तो पयलेच मोर्न पावला म्हणून पळोवन तांणी ताचे पांय मोडले नात. पूण शिपायां मदल्या एकल्यान भल्यान ताचें कडवळ उक्तें केलें. तक्षणच वावलें रगत आनी उदक. जाणें हें देखलां ताणें साक्ष दिल्या, तुमी सतमनशाक. ताची साक्ष खरी आनी आपूण सत सांगता म्हणून तो जाणा. ताचे एकच एक हाड मोडचें नात म्हणून पवित्र पुस्तकांत बरयलां. तें पूर्ण जावचे खातीर अशें घडलें. तांणी तोपलेल्याचेर ते दिश्ट घालतले म्हणून पवित्र पुस्तकांत आनी एक कडेनी बरोवन आसा. हाचे उपरांत अरिमातयाच्या जुजेन जेजूची कूड काडून व्हरूंक पिलाता लागीं राजा मागली. पिलातान राजा दितच ताणें येवन जेजूची कूड काडून व्हेली. जेजूक आदी रातीचो मेळोंक आयलो. निकोदेमूय रक्ता बोळ आनी लोळीसर बुरसून केल्ली 30 किलो तितली मिस लावन घेवन आयलो. तांणी जेजूची कूड काडली आनी जुदेवांचे मातयेक पावचे रिती प्रमाणे सुगंध द्रव्यांनी माखून सणाच्या वस्त्रांनी ती गुटलायली. जेजूक कुसायलेले सुवातेर एक मोळो आसलो. तांतू येदोळस कोणाकय दवरूंक नासलेलो नवसो फोंड आसलो. दुसऱ्या दिसा पास्काची परब जाल्ल्यान आनी फोंडी लागींच आसलो देखून जेजूक तांणी तांतू दवरलो. देवाचें उतार हें. वखणी तुका क्रिस्ता.
बसात. Praise the Lord. Praise the Lord. ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರೇ, ಶುಭ ಸಂದೇಶ ಬಹಳ ದೊಡ್ಡದಾಗಿತ್ತು. 2 ಅಧ್ಯಾಯಗಳನ್ನು ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ ಯೋಹಾನನ ಶುಭ ಸಂದೇಶದಿಂದ. ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳನ್ನು ನಾವು ಧ್ಯಾನಿಸೋಣ. ಹೆಚ್ಚಿಗೆ ನಾನು ಮಾತನಾಡೋಲ್ಲ. ಆಗಲೇ 4 ಜನ ಹೊರಗಡೆ ಹೋದ್ರು. ಇನ್ನು ನಾನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಇನ್ನಷ್ಟು ಜನ ಹೊರಗಡೆ ಹೋಗ್ತಿರೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಹೊರಗಡೆ ಹೋಗ್ತೀರಾ? ಇಲ್ಲಲ್ಲ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರಿಯರೇ, ಇವತ್ತು ನಾವು ಶುಭ ಶುಕ್ರವಾರ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಕ್ರೈಸ್ತರಾದ ನಾವು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಗುಡ್ ಫ್ರೈಡೆ, ಶುಭ ಶುಕ್ರವಾರ. ಏನಿದು ಶುಭ ಶುಕ್ರವಾರ ಅಂದ್ರೆ ಏನು? ಏನು ಶುಭ ಶುಕ್ರವಾರ ಅಂದ್ರೆ? ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಹುಟ್ಟಿದ ದಿನ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಹುಟ್ಟಿದ ದಿನ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ನಮಗಾಗಿ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಪ್ರಾಣತ್ಯಾಗ ಮಾಡಿದಂತಹ ಈ ಒಂದು ಪವಿತ್ರ ದಿನ. ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಯಾರಾದ್ರೂ ಸತ್ತೋದ್ರೆ ಅದು ಶುಭ ದಿನ ಆಗ್ತದ? ಇವತ್ತು ಸಂಜೆ ಈ ಬಲಿಪೂಜೆ ನಂತರ ಫಾದರ್ ಬಾಪು ಸತ್ತೋದ್ರೆ ಏನಂತ ಹೇಳ್ತೀರಿ? ಇವತ್ತು ಶುಭ ದಿನ ಅಪ್ಪ ಫಾದರ್ ಸತ್ತೋದ್ರು ಅಂತ ಹೇಳ್ತೇವಾ? ಯಾಕೆ? ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಸತ್ತಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ದೇವೆ. ಅವರು ಸಾವಿಗೆ ಮರಣವನ್ನಪ್ಪಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೆ ಇದನ್ನ ಶುಭವಾದ ದಿನ, ಗುಡ್ ಫ್ರೈಡೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಯಾಕೆ? ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಪಾಪದಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮನ್ನ ರಕ್ಷಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಸಾಯುವ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮನ್ನ ಬದುಕಿಸಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಜೀವಗಳನ್ನ ಬೆಳಗಿಸಿದ್ದಾರೆ. ಬಹುಶಃ ಅದಕ್ಕೆ ಧರ್ಮಸಭೆ ನಮಗೆ ಈ ಒಂದು ಶುಭ ದಿನವನ್ನ ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ತದೆ. ಇದನ್ನ ಸ್ಮರಿಸಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಕರೆಯನ್ನ ನೀಡುತ್ತದೆ. ಆತ್ಮೀಯರೇ, ಈ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರವನ್ನು ನಾವು ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳುವಾಗ ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಮಗೆ ನೆನಪಾಗುವಂಥದ್ದು ಶಿಲುಬೆ. ಈ ವಾಕ್ಯಗಳ ನಂತರ ನಾವು ಶಿಲುಬೆಗೆ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಮಾಡಲಿದ್ದೇವೆ. ಯಾವ ರೀತಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಪ್ರಾಣತ್ಯಾಗವನ್ನ ಮಾಡಿದ್ರು ಅದನ್ನ ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಶಿಲುಬೆಗೆ ಒಂದು ಗೌರವವಾದ ಸ್ಥಾನವನ್ನ ನಾವು ನಮ್ಮ ಧರ್ಮಸಭೆಯಲ್ಲಿ ನೀಡ್ತೇವೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಾವು ಅನೇಕರು ಈ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಗೌರವಿಸ್ತೇವೆ. ಎಷ್ಟು ಜನದ ಹತ್ರ ಶಿಲುಬೆ ಇದೆ? ಜಪುಸರ ಎಷ್ಟು ಜನದ ಹತ್ರ ಕೈಯ ಮೇಲೆ ನೋಡಿ, ಅರ್ಧಕ್ಕೆ ಅರ್ಧ ಜನ ನಾವು ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಆದ್ರೆ ಆ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿದ್ದಾರಾ? ಶಿಲುಬೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಹತ್ರ ಇದೆ. ಆದ್ರೆ ಆ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತ ಇದ್ದಾರಾ? ಅದನ್ನ ಇವತ್ತು ನಾವು ಚಿಂತನೆ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅದನ್ನ ಈ ಶುಭ ದಿನದಲ್ಲಿ ನಾವು ಧ್ಯಾನಿಸಬೇಕಾಗ್ತದೆ. ಈ ಶಿಲುಬೆಯ ಹಿನ್ನೆಲೆಯನ್ನ ನೋಡಿದ್ರೆ ಕ್ರಿಸ್ತ ಪೂರ್ವ 519ನೇ ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ, ಕ್ರಿಸ್ತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಈ ಶಿಲುಬೆಯನ್ನ ಮೊದಲಿಗೆ ಪರ್ಷಿಯನ್ನರು ಗೌರವಿಸ್ತಿದ್ರು. ಅದಾದ ನಂತರ ಗ್ರೀಕರು, ಅದಾದ ನಂತರ ರೋಮನ್ನರು, ಹೀಗೆ ಅನೇಕರು ಈ ಶಿಲುಬೆಯನ್ನ ವಿಶೇಷವಾಗಿ ಯಾರೆಲ್ಲ ಧರ್ಮ ನಿಂದಕರಿರ್ತಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ತಪ್ಪುಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂಥವರನ್ನ ಶಿಲುಬೆಗೆ ಏರಿಸ್ತಿದ್ರು. ಶಿಲುಬೆ ಅಂದ್ರೆ ಅದೊಂದು ಕೆಟ್ಟ ಚಿಹ್ನೆ ಆಗಿತ್ತು. ಈ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾರು ಶಿಲುಬೆಯನ್ನ ಸನ್ಮಾನಿಸ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ, ಯಾರು ಶಿಲುಬೆಯನ್ನ ಗೌರವಿಸ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಯಾರಾದ್ರೂ ಕಳ್ಳ ಇದ್ರೆ ಅವನನ್ನ ಶಿಲುಬೆಗೆ ಜಡಿತಿದ್ರು, ಅದಕ್ಕೆ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಉಪಯೋಗಿಸ್ತಿದ್ರು. ಆದ್ರೆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಸತ್ತ ನಂತರ ಆ ಶಿಲುಬೆಯ ಆಚರಣೆ ಬದಲಾಗ್ತದೆ, ಆ ಶಿಲುಬೆಯ ಅರ್ಥವೇ ಬದಲಾಗ್ತದೆ. ಅದನ್ನೇ ನಾವು ಇಂದು ಸಹ ಈ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರದಲ್ಲಿ ಆಚರಣೆ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಬರುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಹೌದು ಆತ್ಮೀಯರೇ, ಈ ಶಿಲುಬೆ ನಮಗೆ ಒಂದು ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಚಿಹ್ನೆಯಾಗದೆ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯನ್ನ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸುವ ಚಿಹ್ನೆಯಾಗಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಆ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಆ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ ಕಾರಣ ಅದು ಇವತ್ತು ನಮಗೆ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಒಂದು ಪ್ರೀತಿಯ ಚಿಹ್ನೆಯಾಗಿದೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಶಿಲುಬೆಯ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಧ್ಯಾನಿಸುವಾಗ
ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಕಡೆಯ 7 ಮಾತುಗಳು, ದ 7 ಲಾಸ್ಟ್ ವರ್ಡ್ಸ್ ಆಫ್ ಜೀಸಸ್, ಇದನ್ನ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಧ್ಯಾನಿಸೋಣ. ಆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಆಡಿದಂತ ಕೊನೆಯ 7 ಮಾತುಗಳು, ಅದು ಬೈಬಲ್ ಆಧಾರಿತ ಮಾತುಗಳು. ಅದೇನೋ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಆ ಕಷ್ಟದಲ್ಲಿ, ನೋವಿನಲ್ಲಿ, ದೈಹಿಕವಾಗಿ ಅನೇಕ ನೋವನ್ನು ಅನುಭವಿಸ್ತಿದ್ರು, ಏನೋ ಅವರು ಹೇಳಿದಂಥ ಮಾತುಗಳಲ್ಲ. ಅವ್ರು ಆಡಿದಂಥ ಒಂದೊಂದು ಮಾತುಗಳು ಪವಿತ್ರವಾದ ಮಾತುಗಳು. ಅದನ್ನ ನಾವು ಇವತ್ತು ಧ್ಯಾನಿಸೋಣ. ಲೂಕನ ಶುಭ ಸಂದೇಶ 23ನೇ ಅಧ್ಯಾಯ 34ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಮೊದಲ ಮಾತುಗಳನ್ನ ನಾವು ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ತೇವೆ. ಪಿತನೇ, ಇವರನ್ನು ಕ್ಷಮಿಸು, ತಾವೇನು ಮಾಡುತ್ತಿರುವರೆಂದು ಇವರು ಅರಿಯರು. ನಾವೆಲ್ಲರೂ ಹೇಳೋಣ, ಪಿತನೇ, ಪಿತನೇ, ಇವರನ್ನು ಕ್ಷಮಿಸು, ತಾವೇನು ಮಾಡುತ್ತಿರುವರೆಂದು ಇವರು ಅರಿಯರು. ಪ್ರಿಯರೇ, ಯೋಚನೆ ಮಾಡೋಣ. ಆ ಶಿಲುಬೆಯ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಏನೆಲ್ಲ ನೋವುಗಳನ್ನು ಅನುಭವಿಸಿದ್ರು, ದೈಹಿಕವಾಗಿ ಏನೆಲ್ಲ ಚಾಟಿ ಏಟುಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ರು, ಆ ಮುಳ್ಳಿನ ಕಿರೀಟವನ್ನು ತೊಡಿಸಿಕೊಂಡ್ರು. ಆ ಎಲ್ಲ ನೋವಿನಲ್ಲೂ ಯಾರನ್ನ ಕ್ಷಮಿಸ್ತಿದ್ದಾರೆ? ನನಗೆ ಯಾನ್ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಪಿತನೇ ಇವರನ್ನು ಕ್ಷಮಿಸು, ಇವರು ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ, ಇವರು ನನಗೆ ಹೊಡಿತಿರೋದು, ಇವರು ನನಗೆ ಚಾಟಿ ಏಟನ್ನು ಕೊಟ್ಟದ್ದು, ಇವರು ಕಿರೀಟ ಹಾಕದ್ದು ಅವರಿಗೆ ತಿಳಿತಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೇನಂತ ಅದು ಅರ್ಥವಾಗಿಲ್ಲ, ಅವರನ್ನ ಕ್ಷಮಿಸು ಅನ್ನುವ ಸಂದೇಶವನ್ನು ಕ್ರಿಸ್ತರು ನಮಗೆ ನೀಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಮೊದಲನೆಯ ಮಾತು ನಾವು ಸಹ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬೇರೆಯವರನ್ನ ಕ್ಷಮಿಸಬೇಕಾಗ್ತದೆ. ಯಾರು ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತನಾಡ್ತಾರೆ, ಯಾರು ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಬಂಧದಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ಅವರನ್ನು ಮಾತ್ರ ಕ್ಷಮಿಸಿದ್ರೆ ಸಾಕಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಯಾರು ನಮಗೆ ನೋವನ್ನ ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ, ಯಾರು ನಮಗೆ ಹಿಂಸೆಯನ್ನ ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ, ಅಂಥವರನ್ನ ಕ್ಷಮಿಸಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಒಂದು ಉತ್ತಮ ಉದಾಹರಣೆಯಾಗಿ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಕರೆಯನ್ನು ನೀಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಎರಡನೇದಾಗಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆಡಿದಂಥ ಮಾತು ಲೂಕನ ಶುಭ ಸಂದೇಶ 23ನೇ ಅಧ್ಯಾಯ 43ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ, ಹಿಂದೆ ನೀನು ನನ್ನೊಡನೆ ಪರಂಧಾಮದಲ್ಲಿರುವೆ ಎಂದು ನಿಶ್ಚಯವಾಗಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆಡಿದಂಥ ಮಾತು, ಹಿಂದೆ ನೀನು ನನ್ನೊಡನೆ ಪರಂಧಾಮದಲ್ಲಿರುವೆ. ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಈ ಮಾತನ್ನ? ಯಾರಿಗೆ? ಬಲಗಡೆ ಇರುವಂತ ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಅವನಿಗೆ. ಯಾಕೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಈ ಮಾತನ್ನ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು? ಅವನು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ಆ ಕಷ್ಟದಲ್ಲೂ ಸಹ ಅವರ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸವನ್ನಿಡ್ತಾನೆ. ಇನ್ನೊಬ್ಬ ಕಳ್ಳ ಅವರನ್ನು ದೂಷಿಸ್ತಾನೆ, ಆದರೆ ಈ ಬಲಬದಿಯಲ್ಲಿದ್ದಂಥ ಕಳ್ಳ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಒಪ್ಪಿಕೊಳ್ತಿದ್ದಾನೆ. ತನ್ನ ಕಷ್ಟದಲ್ಲೂ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಒಪ್ಪಿಕೊಳ್ತಿದ್ದಾನೆ. ಆಗ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಅವನಿಗೆ ಕೊಟ್ಟಂತ ವರದಾನ, ಹಿಂದೆ ನೀನು ನನ್ನೊಡನೆ ಪರಂಧಾಮದಲ್ಲಿರುವೆ. ಪರಂಧಾಮ ಅಂದ್ರೆ ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿರುವೆ. ನಾವು ಈ ಪ್ರಾಪಂಚಿಕ ವಿಷಯಗಳನ್ನ ಚಿಂತನೆ ಮಾಡ್ತೇವೆ, ಪ್ರಾಪಂಚಿಕ ವಿಷಯಗಳ ಬಗ್ಗೆ ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ನಾನು ಇವತ್ತು ಏನಾಗಬೇಕು, ನಾಳೆ ಏನಾಗಬೇಕು, ಮುಂದಿನ ಜೀವನ ಏನಾಗಬೇಕು, ಇದರ ಬಗ್ಗೆ ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಆದರೆ ಆ ಸ್ವರ್ಗೀಯ ಜೀವನದ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆ ಶಿಲುಬೆಯಿಂದ ನಮಗೆ ನೆನಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಿಂದೆ ನೀನು ಪರಂಧಾಮದಲ್ಲಿರುವೆ. ಒಬ್ಬ ಕಳ್ಳ ಆಗಿದ್ದ, ಒಬ್ಬ ತಪ್ಪಿತಸ್ಥನಾಗಿದ್ದ, ಒಬ್ಬ ಪಾಪಿಯಾಗಿದ್ದ, ಅವನನ್ನ ಆ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಸೇರಿಸಿಕೊಳ್ತಿದ್ದಾರೆ. ಹೌದು ಆತ್ಮೀಯರೇ, ಇದು ಎರಡನೆಯ ಮಾತಾದರೆ ಮೂರನೆಯ ಮಾತು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಮಾತುಗಳು ಮಾರ್ಕನ ಶುಭ ಸಂದೇಶ 15ನೇ ಅಧ್ಯಾಯ 34ನೇ ವಾಕ್ಯ, ನನ್ನ ದೇವರೇ, ನನ್ನ ದೇವರೇ, ನನ್ನನ್ನೇಕೆ ಕೈಬಿಟ್ಟಿರಿ? ನನ್ನ ದೇವರೇ, ನನ್ನ ದೇವರೇ, ನನ್ನನ್ನೇಕೆ ಕೈಬಿಟ್ಟಿರಿ? ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ತಂದೆ ದೇವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡ್ತಿದ್ದಾರೆ, ಅವರ ಸಂಭಾಷಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಕಷ್ಟಗಳನ್ನ ಎದುರಿಸಲು ಸಿದ್ಧರಾಗಿದ್ದಂತ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ತಮ್ಮ ದೈವಿಕ ವರದಾನವಿದ್ದರೂ ಸಹ ಮನುಷ್ಯತ್ವದಲ್ಲಿ ತಂದೆ ದೇವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಒಂದಾಗ್ತಿದ್ದಾರೆ. ತಂದೆ ದೇವರನ್ನ ಕೇಳಿಕೊಳ್ತಿದ್ದಾರೆ, ತಂದೆ ನನ್ನನ್ನು ಯಾಕೆ ತ್ಯಜಿಸಿದಿರಿ, ನನ್ನನ್ನು ಯಾಕೆ ಬಿಟ್ಟಿರಿ ಅನ್ನುವ ಮಾತುಗಳನ್ನ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ತಂದೆ ದೇವರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ಜೀವನಗಳಲ್ಲೂ ಅನೇಕ ರೀತಿಯ ಕಷ್ಟಗಳನ್ನು ಎದುರಿಸುವಾಗ ನಮ್ಮ ಹಾದಿಗಳನ್ನು ನಾವು ಬದಲಾವಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ, ನಮ್ಮ ದಾರಿಗಳನ್ನು ಬದಲಾವಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಮಾಡಬೇಕಾಗಿರುವಂಥದ್ದು ಅದನ್ನಲ್ಲ, ನಮ್ಮನ್ನ ದೇವರಿಗೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಡುವಂಥದ್ದು. ದೇವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಂಭಾಷಣೆ ಇದ್ದಾಗ
ಅಲ್ಲಿ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಆ ದೇವರ ವರದಾನಗಳನ್ನು, ಆ ಕಷ್ಟಗಳನ್ನು ಎದುರಿಸುವ ಧೈರ್ಯವನ್ನು ದೇವರು ನಮಗೆ ದಯಪಾಲಿಸ್ತಾರೆ. ಹಾಗೂ 4ನೇದಾಗಿ ಯೋಹಾನನ ಶುಭ ಸಂದೇಶ 19ನೇ ಅಧ್ಯಾಯ 26 ಮತ್ತು 27ನೇ ವಾಕ್ಯಗಳು. ಅಮ್ಮ, ಇಗೋ ನಿನ್ನ ಮಗ, ಇಗೋ ನಿನ್ನ ತಾಯಿ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಶುಭ ಸಂದೇಶದಲ್ಲಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತಿಳಿಸ್ತಾರೆ, ತಮ್ಮ ಆಪ್ತ ಶಿಷ್ಯ. ಯಾರಿದ್ರು ಆಪ್ತ ಶಿಷ್ಯ? ಯಾರು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಆಪ್ತ ಶಿಷ್ಯ? ಫಾದರ್ ಬಾಪುನಾ? ಫಾದರ್ ಬಾಪು ಆದ್ರೆ ನನ್ನ ಪುಣ್ಯ. ಯೋಹಾನ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಆಪ್ತ ಶಿಷ್ಯ ಆಗಿದ್ದ. ಆತನನ್ನ ಕುರಿತು ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರ ಶಿಲುಬೆ ಬುಡದಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದಾಗ ಆತನನ್ನ, ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರನ್ನ ಯೋಹಾನನಿಗೆ ಒಪ್ಪಿಸ್ತಾರೆ, ಇಗೋ ನಿನ್ನ ತಾಯಿ ಅಂತ. ನಾವು ಶುಭ ಸಂದೇಶದಲ್ಲಿ ನೋಡ್ತೇವೆ, ಆ ವಾಕ್ಯಗಳು ಮತ್ತೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತಿಳಿಸ್ತದೆ. ಆ ಶಿಲುಬೆಯ ಮರಣದ ನಂತರ ಆ ಆಪ್ತ ಶಿಷ್ಯ ಯೋಹಾನ ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರನ್ನ ತನ್ನ ಮನೆಗೆ ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾನೆ. ಅಂದ್ರೆ ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ತಾಯಿ ಅಂತ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಮಾತ್ರ ತಾಯಿಯಾಗಿಲ್ಲ, ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಬಂದದ್ದು ಖಾಲಿ ತನ್ನೊಬ್ಬನನ್ನ ರಕ್ಷಣೆಗಾಗಿಲ್ಲ, ಹಾಗೆ ಅಲ್ಲ, ಇಡೀ ಮನುಜ ಕುಲದ ರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಬಂದರು. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರನ್ನ ಇಡೀ ಮನುಜದ ಕುಲದ ತಾಯಿಯಾಗಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ನಮಗೆ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಡ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಮುಂದಿನ ವಾಕ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ. ಲೂಕನ ಶುಭ ಸಂದೇಶ 23ನೇ ಅಧ್ಯಾಯ 46ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ, ಪಿತನೇ, ನನ್ನ ಆತ್ಮವನ್ನು ನಿಮ್ಮ ಕೈಗೆ ಒಪ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಅಂತಿಮವಾಗಿ ತಮ್ಮ ಪ್ರಾಣವನ್ನ ದೇವರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸುವಾಗ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಆಡಿದಂಥ ಮಾತು, ನಾನು ಮಾಡಲು ಬಂದಂಥ ಇಚ್ಛೆ, ನನ್ನನ್ನು ಕಳಿಸಿದಂಥ ಕಾರ್ಯ ಎಲ್ಲವನ್ನ ಮುಗಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ, ಈಗ ನನ್ನ ಆತ್ಮವನ್ನು ನಿಮಗೆ ಒಪ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆಡಿದಂಥ 5ನೆಯ ಮಾತು. 6ನೆಯ ಮಾತನ್ನು ನಾವು ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ತೇವೆ. ಯೋಹಾನನ ಶುಭ ಸಂದೇಶ 19ನೇ ಅಧ್ಯಾಯ 28ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ, ನನಗೆ ದಾಹವಾಗಿದೆ. ಆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ತಮ್ಮ ದಾಹವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದು ಬಹುಶಃ ದೈಹಿಕವಾದ ದಾಹವಲ್ಲ. ಅನೇಕ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಆದಂಥ ಆ ದೈಹಿಕ ನೋವುಗಳನ್ನು ಅನುಭವಿಸ್ತಾ ನನಗೆ ದಾಹವಾಗಿದೆ ಅಂತ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಬಹುಶಃ ಹೇಳಿರ್ಬೋದು. ಆದರೆ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕವಾಗಿ ನಾವು ಚಿಂತಿಸುವಾಗ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ರಕ್ಷಣೆಯ ದಾಹವಾಗಿತ್ತು. ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ರಕ್ಷಿಸುವ ದಾಹ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗಿತ್ತು. ಆ ಕಾರಣದಿಂದ ಆ ದೇವರ ಚಿತ್ತವನ್ನು ಅವರು ನೆರವೇರಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಾಯಿತು. ಹಾಗೂ ಅಂತಿಮವಾಗಿ ಕೊನೆಯ ಮಾತನ್ನ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಹೇಳ್ತಾರೆ. ಯೋಹಾನನ ಶುಭ ಸಂದೇಶ 19ನೇ ಅಧ್ಯಾಯ 30ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ, ಎಲ್ಲವೂ ನೆರವೇರಿತು. ತಂದೆಯೇ, ಎಲ್ಲವೂ ನೆರವೇರಿತು. ಇವತ್ತು ಆ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡಾಗ ನಾವು ಮೊಣಕಾಲು ಹಾಕಿದ್ದೇವೆ. ಅಂದ್ರೆ ಅವತ್ತು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಮಾಡಿದಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನ ನೆನಪಿಸಿಕೊಂಡು ಇವತ್ತು ನಾವು ಮೊಣಕಾಲು ಹಾಕಿದ್ದೇವೆ. ಖಾಲಿ ಮೊಣಕಾಲು ಹಾಕಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಸಾಕಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ನಾವು ಸಹ ಆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಂತೆ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಗಳೆಲ್ಲವೂ ಮುಗಿಯಿತು ಅಂತ ನಾವು ತಂದೆ ದೇವರಲ್ಲಿ ಒಪ್ಪಿಕೊಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಆಗ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಈ ಶುಭ ಸಂದೇಶಕ್ಕೆ, ಈ ನಮ್ಮ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರಕ್ಕೆ ಒಂದು ಅರ್ಥವನ್ನು ನಾವು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಾಗ್ತದೆ. ಹೌದು ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರೇ, ಈ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರದಲ್ಲಿ ಈ ಎಲ್ಲ ಆಚರಣೆಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಭಾಗವಹಿಸುವಾಗ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಾವು ಯಾರಾಗಿದ್ದೇವೆ? ಇವತ್ತು ಬಹುಶಃ ನಾವು ಶಿಲುಬೆ ಹಾದಿಯನ್ನು ಮಾಡಿಲ್ಲ. ಶುಭ ಶುಕ್ರವಾರದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಶಿಲುಬೆ ಹಾದಿಗಳನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ. ಆ ಶಿಲುಬೆಯ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಏನನ್ನ ಧ್ಯಾನಿಸ್ತೇವೆ? ಯೇಸುವಿನ ಪೂಜ್ಯ ಪಾಡು ಮರಣಗಳನ್ನು ಧ್ಯಾನಿಸ್ತೇವೆ. ಯಾರೆಲ್ಲ ಇರ್ತಾರೆ ಶಿಲುಬೆ ಹಾದಿಯಲ್ಲಿ? ಎಷ್ಟು ಜನ ಇರ್ತಾರೆ ಶಿಲುಬೆ ಹಾದಿಯಲ್ಲಿ? ಅನೇಕರಿರ್ತಾರೆ. ಯುವತಿಯರಿದ್ರು, ಸೈನಿಕರಿದ್ರು, ಅಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಅವರ ತಾಯಿ ಇದ್ರು, ಯೋಹಾನ ಇದ್ದ, ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ ಸಿಮೋನ ಇದ್ದ. ಹೀಗೆ ಅನೇಕರು ಆ ಶಿಲುಬೆಯ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಇದ್ರು. ಆದರೆ ಅಂತಿಮವಾಗಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಬಹಳ ಹತ್ತಿರದಿಂದ ಆ ಶಿಲುಬೆಯ ಆ ಮರಣವನ್ನು ನೋಡಿದವರು ಯಾರು? ಯೋಹಾನ ಮತ್ತು ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವ್ರ ಜೊತೆಲಿದ್ರು. ಅವರಿಬ್ಬರಿಗಿಂತ ಹತ್ತಿರದಲ್ಲಿ ನೋಡಿದವರು, ಅವರ ಇಬ್ಬರಿಗಿಂತ ಹತ್ತಿರದಲ್ಲಿ ಯೇಸುವಿನ ಮರಣದಲ್ಲಿ ಜೊತೆಯಲ್ಲಿದ್ದವರು ಯಾರು? ಪಿಲಾತ ಅಲ್ಲ,
ಇಬ್ಬರು ಕಳ್ಳರು, ಬಲಗಡೆಯಲ್ಲೊಬ್ಬ ಕಳ್ಳ ಇದ್ದ, ಎಡಗಡೆಯಲ್ಲೊಬ್ಬ ಕಳ್ಳ ಇದ್ದ. ಗುಡ್ ಥೀಫ್ ಅಂಡ್ ಬ್ಯಾಡ್ ಥೀಫ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳ ಕೆಟ್ಟ ಕಳ್ಳ ಅಂತ. ಕಳ್ಳದ್ರಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳ ಕೆಟ್ಟ ಕಳ್ಳ ಇಲ್ಲ, ಆದರೆ ನಮ್ಮ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಹಾಗೆ ಹೇಳ್ತೇವೆ. ಆ ಇಬ್ಬರು ಕಳ್ಳರು ಆ ಯೇಸುವಿನ ಮರಣದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗ್ತಾರೆ. ಅವರ ಮರಣದಲ್ಲಿ ಅವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿರ್ತಾರೆ. ನಾವು ಲೂಕನ ಶುಭ ಸಂದೇಶವನ್ನ ನೋಡುವುದಾದ್ರೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ವಾಕ್ಯಗಳಲ್ಲಿ ಬಹಳ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ನಮಗೆ ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾರೆ. ಲೂಕನ ಶುಭ ಸಂದೇಶ 23ನೇ ಅಧ್ಯಾಯ 39ನೇ ವಾಕ್ಯ. ಓದ್ತೇನೆ ವಾಕ್ಯವನ್ನ. ನೀನು ಕ್ರಿಸ್ತ ಅಲ್ಲವೇ? ನೀನು ಕ್ರಿಸ್ತ ಅಲ್ಲವೇ? ಹಾಗಾದರೆ ನಿನ್ನನ್ನೇ ನೀನು ರಕ್ಷಿಸಿಕೋ, ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಿಸು. ನಿನ್ನನ್ನೇ ನೀನು ರಕ್ಷಿಸಿಕೋ, ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಿಸು. ಯಾರು ಹೇಳಿದ ಈ ಮಾತನ್ನ? ಕೆಟ್ಟ ಕಳ್ಳ, ಎಡಗಡೆಯಲ್ಲಿದ್ದಂಥ ಕಳ್ಳ ಈ ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಿದ್ದಾನೆ. ನೀನು ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲವೇ? ಏನು ಹೇಳಿ, ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ. ನೀನು ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲವೇ? ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಆತ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾನೆ, ನೀನು ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲವೇ ಅಂತ. ಇದೇ ರೀತಿಯ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡಿದ್ರು. ಯಾರು ಮಾಡಿದ್ರು? ಪಿಲಾತ ಮಾಡಿದ, ಅದು ಇನ್ನೊಬ್ಬ ಮಾಡಿದ್ದ. ಲೂಕನ ಶುಭ ಸಂದೇಶ 4ನೇ ಅಧ್ಯಾಯ 9ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಇದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೇಳ್ತಾನೆ, ನೀನು ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲವೇ? ನೀನು ದೇವರ ಪುತ್ರನಲ್ಲವೇ ಅಂತ. ಯಾರು? ಸೈತಾನ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಆ ಶೋಧನೆಯನ್ನ ಕೊಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಆ ಬೆಟ್ಟದ ಮೇಲೆ ಕರ್ಕೊಂಡೋಗಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಇದೇ ಮಾತುಗಳನ್ನ ಕೇಳ್ತಾನೆ. ನೀನು ದೇವರ ಪುತ್ರನೆಂಬುದು ಸತ್ಯವಾದರೆ ಇಲ್ಲಿಂದ ಕೆಳಗೆ ಧುಮುಕು. ನೀನು ದೇವರ ಪುತ್ರ ಅಂತ ಸತ್ಯವಾಗಿದ್ರೆ ನೀನು ಎಲ್ಲಿಂದ ಕೆಳಗೆ ಧುಮುಕು? ಎಲ್ಲಿಂದ? ಬೆಟ್ಟದ ಮೇಲಿಂದ ಕೆಳಗೆ ಧುಮುಕು, ನಿನ್ನನ್ನ ನೀನು ರಕ್ಷಿಸಿಕೋ. ಇವತ್ತು ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಈ ಕೆಟ್ಟ ಕಳ್ಳ ಹೇಳ್ತಿರುವಂಥದ್ದು, ಈ ಎಡಗಡೆಯಲ್ಲಿರುವಂತ ಕಳ್ಳ ಹೇಳ್ತಿರುವಂಥದ್ದು ಇದೇ ಮಾತನ್ನ. ನೀನು ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲವೇ? ನಿನ್ನನ್ನ ನೀನು ರಕ್ಷಿಸಿಕೋ ಅಂತ ಕಳ್ಳ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಸೈತಾನನ ಕೊನೆಯ ಅಸ್ತ್ರ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯನ್ನ ಆ ಶಿಲುಬೆ ಮೇಲೆ ಸಾಯಿಸುವಾಗಲೂ ಸಹ ಸೈತಾನನ ಮಾತುಗಳನ್ನ ನಾವು ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ತೇವೆ. ಆ ಸೈತಾನ ಅಲ್ಲೂ ಸಹ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಬಿಡ್ಲಿಲ್ಲ. ಅಲ್ಲೂ ಸಹ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಿಗೆ ಆ ಕೊನೆಯ ಆ ಸಮಯದಲ್ಲೂ ಆ ಶೋಧನೆಯನ್ನ ಕೊಡ್ತಾನೆ ಈ ಕಳ್ಳನ ಮುಖಾಂತರ. ಹೌದು ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರೇ, ಆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಆ ಕಳ್ಳನಿಗೆ ಹೇಳಿದಂಥ ಮಾತುಗಳನ್ನ ನಾವು ಧ್ಯಾನಿಸೋಣ. ಆ ಕಳ್ಳ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ನಿಂದಿಸ್ತಾನೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಏನಾಗಿದ್ದೇವೆ? ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ನಾವು ಸಹ ನಿಂದಿಸ್ತಿದ್ದೇವಾ? ನಮ್ಮ ಕಷ್ಟಗಳಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಏನಾಗಿದೆ? ನನ್ನನ್ನು ರಕ್ಷಿಸು, ನನ್ನನ್ನು ರಕ್ಷಿಸು, ನನ್ನನ್ನು ಕಾಪಾಡು. ಆದರೆ ಆತ್ಮೀಯರೇ, ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳ ಆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಕಷ್ಟವನ್ನ ನೋಡಿದಂತ ಈ ಕಳ್ಳ ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಷ್ಟಗಳನ್ನ ನೋಡಿದ, ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಷ್ಟಗಳನ್ನ ನೋಡಿದಂತ ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳ ಹೇಳ್ತಾನೆ. ಏನಂತ ಹೇಳ್ತಾನೆ? ಮುಂದಿನ ವಾಕ್ಯಗಳಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಹೇಳ್ತಾನೆ, ನಿನಗೆ ದೇವರ ಭಯ ಬೇಡವೇ? ನೀನು ಸಹ ಇದೇ ಶಿಕ್ಷೆಗೆ ಗುರಿಯಾಗಿರುವೆ. ನಮಗೇನೋ ಶಿಕ್ಷೆ ನ್ಯಾಯವಾಗಿದೆ, ನಮ್ಮ ಕೃತ್ಯಕ್ಕೆ ತಕ್ಕ ಫಲ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಇವನಾದರೂ ನಿರಪರಾಧಿ. ಈ ಡಿಫೆಂಡ್ಸ್ ಜೀಸಸ್ ಕ್ರೈಸ್ಟ್ ಆನ್ ದ ಕ್ರಾಸ್. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಆತ ಒಪ್ಪಿಕೊಳ್ತಿದ್ದಾನೆ. ಈ ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳುವ ಮುಖಾಂತರ, ಅವರು ನಿರಪರಾಧಿ ಅಂತ ತಿಳಿಸುವ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲರಿಗೆ ಆತ ಹೇಳ್ಕೊಡ್ತಿದ್ದಾನೆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ನಿರಪರಾಧಿ ಅಂತ. ಇವತ್ತು ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರೇ, ನಾವು ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ? ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಆ ಬಲಗಡೆ ಇದ್ದಂಥ ಕಳ್ಳನ ರೀತಿಯಲ್ಲ, ಎಡಗಡೆ ಇದ್ದಂಥ ಕಳ್ಳನ ರೀತಿಯಲ್ಲಿ. ಆ ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸುಂದರವಾಗಿ ಕೊನೆಯ ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾನೆ. ಸ್ವಾಮಿ ಯೇಸುವೆ, ನೀವು ರಾಜ್ಯ ಅಧಿಕಾರದೊಡನೆ ಬರುವಾಗ ನನ್ನನ್ನ ಜ್ಞಾಪಿಸಿಕೊಳ್ಳಿರಿ. ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ, ಅಂದ್ರೆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನೀವಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನ ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳಿ ಅಂತ ಆ ಕಳ್ಳ ಹೇಳ್ತಾನೆ. ಆ ಕಳ್ಳ ನೀವು ನಿಮ್ಮನ್ನೇ ರಕ್ಷಿಸಿಕೊಳ್ಳಿ ಅಂತ ಹೇಳಲಿಲ್ಲ, ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯನ್ನ ದೂಷಿಸ್ಲಿಲ್ಲ, ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಬಗ್ಗೆ ಕೆಟ್ಟ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿಲ್ಲ. ಆತ ಹೇಳಿದ ಒಂದೇ ಒಂದು ಮಾತು,
ನನ್ನನ್ನು ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳಿ. ಇವತ್ತು ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರೇ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಆಗಬೇಕಾಗಿರುವಂಥದ್ದು, ತಂದೆಯೇ ಆ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮನ್ನ ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳಿ. ನನ್ನ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಕ್ಷಮಿಸಿರಿ, ನನ್ನ ಮನೆಯವ್ರಿಗೆ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿ, ನನ್ನ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿ, ನನಗೆ ರಕ್ಷಣೆ ಕೊಡಿ. ಅದು ಇದು ಏನನ್ನು ಕೇಳಿಲ್ಲ. ಅಂತ ಕೇಳಿದ ಒಂದೇ ಒಂದು ಮಾತು, ನನ್ನನ್ನು ನಿಮ್ಮ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳಿ, ಪರಂಧಾಮದಲ್ಲಿ ನನ್ನನ್ನು ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳಿರಿ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಆಗಬೇಕಾಗಿರುವಂಥದ್ದು ಆ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನು ನಾವು ನೆನಪಿಸಬೇಕಾಗಿರುವಂಥದ್ದು. ಇವತ್ತು ಈ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಧ್ಯಾನಿಸ್ತಿರುವಾಗ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಾವು ಪ್ರಶ್ನಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ, ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಾನು ಯಾರಾಗಿದ್ದೇನೆ? ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನ ಆ ಒಳ್ಳೆಯ ಕಳ್ಳನಂತೆ ಗೌರವಿಸ್ತಿದ್ದೇನಾ, ಅಥವಾ ಕೆಟ್ಟ ಕಳ್ಳನಂತೆ ನಾನು ಅವರನ್ನು ನಿಂದಿಸ್ತಿದ್ದೇನಾ? ಕೆಲವು ನಿಮಿಷ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಪ್ರೀತಿಮಯ ಕರುಣಾವತುಳ್ಳ ತಂದೆಯೇ, ಈ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರಕ್ಕಾಗಿ ಸ್ತೋತ್ರಗಳು ತಂದೆಯೇ. ಈ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರದಂದು ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಗೌರವಿಸಿ ಸನ್ಮಾನಿಸುತ್ತಿರುವಾಗ ನಮ್ಮ ಜೀವನಗಳಲ್ಲಿ ಖಾಲಿ ಗೌರವ ಸನ್ಮಾನಗಳನ್ನು ನೀಡದೆ ನಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಆ ಶಿಲುಬೆಗೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಸ್ಥಾನವನ್ನು ಪಾಲಿಸಲು ನಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ಬಲಬದಿಯಲ್ಲಿದ್ದಂಥ ಕಳ್ಳ ನಿಮ್ಮ ದೈವತ್ವವನ್ನು ಅರಿತುಕೊಂಡು ಆ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾನೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಸಹ ತಂದೆಯೇ ಅನೇಕ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನು ನಿಂದಿಸಿದ್ದೇವೆ, ಅನೇಕ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನು ಸಂಶಯದಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಅನೇಕ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆ ಪ್ರಾಪಂಚಿಕ ವಿಷಯಗಳಿಗೆ ನಾವು ಮಗ್ನರಾಗಿದ್ದೇವೆ, ಆ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯವನ್ನು ಮರೆತಿದ್ದೇವೆ. ಈ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ ತಂದೆ. ಇನ್ನು ಹೇರಳವಾಗಿ ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು, ಇನ್ನು ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ವಿಶ್ವಾಸ ಮಾಡಲು, ಇನ್ನು ನಾವು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಗಳೊಂದಿಗೆ ಸದಾಕಾಲ ಆ ನಿಮ್ಮ ಸ್ವರ್ಗ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದ ಸದಸ್ಯರಾಗಲು ನಮಗೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಎಲ್ಲ ವರದಾನವನ್ನು ದಯಪಾಲಿಸಿ. ಈ ಪ್ರಾರ್ಥನೆ ನಮ್ಮ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಮುಖಾಂತರ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತೇವೆ, ಆಮೇನ್. Deaconu Biravaț, सभा संभ्रामिक प्रार्थना आज भेटयता सर्वेर मागणे करून बोलयता उपरांत ती आईराद्या बसोत मागता. प्रितीच्या भावा भयणीनो, देवाचे पवित्र सभेपासून प्रार्थूया. आख्खे पृथ्वीचेर आमचे पवित्र सभेक शांतीची आनी एकवटाची चड गरज आसा. आनी आमच्या सर्गींच्या बापाक समान आसतना वाकांच्याक ताणें आमची जीण सवस्कायेन राखची आनी आमची काळजां आनी मनां समाधान करची. ही भोवमलादीक देणी आमकां फावो कर म्हूण आमच्या सर्वेस्वरा बापा लागीं मागुया. सर पदवेदार आनी शासनाच्या देवा, जेजू सवे सगळ्या राष्ट्रांक तुजी महिमा उगड्या पिकेली. आखे पृथ्वीचेर विसारलेले तुजे पवित्र सभेक भवार्थान सदां तीर करून दवर आनी तुजे काकुळतीन सांबाळ. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आतां मागया आमी फ्रांसीस आमच्या भगवंत बापा पासून धर्मदूतांच्या वर्गांत के पवित्र सभेचो बापोय आनी गवळी जावंक देवान ताका विंचून काडला. इबादीक जबाबदारी विश्वासपणी सांबाळूंक आनी जेजूचे कुशे प्रमाणे देवाची परजा चलोवंक ताका उजवाड आनी कुडी आत्म्याची घटाय दी म्हूण
आमच्या सर्वेश्वरा बापा लागी मागूया. अगणित अनवयाच्या आणि सरबलिष्ठ देवा, भाग्यवंत पेद्रूचेर आणि ताचे फाटल्या आणि ताच्या एका भाग्यवंत बापाचेर आगे भविष्य सभेची बरादीक जबाबदारी तुम्ही थारावन दवरल्याय. आमच्या भाग्यवंत बापान आपल्या जन्मयाच्या उतरान आनी पजळी देखीन आमकां क्रिस्ती संपूर्णाच्या वाटेन चलोवंक भविष्य सभेच्या थारवाचेर उपरासतल्या वादळांमध्ये धीरादीक थांडेला बरी थिरायेन सुंकार धरून तिका फुडें व्हरूंक आनी बरो गवळी कसो सगळ्या आपल्या शेळयां राखोवंक आनी चलोवंक आनी तांचे पासत मोगान आपलो जीव लेगून दिवंक तुज्या पवित्र आत्म्याच्या उजवाडान आनी निरान ताका बरमन मागता हांव. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आतां मागया आमी सर्व धर्ममंदिरांच्या वर्गां आनी भावार्थ्यां पासून पिटर पावल आमच्या गोळी बापाक आनी समेस गोळी बापांक याजकांक प्रधान सेवकांक आनी सर्व धर्म मनियाऱ्यांक सगळ्या भावार्थ्यां बराबर राख आनी सांबाळ म्हूण बापा लागीं मागुया. सर पदवेदार आणि शासनाच्या देवा, तुझ्या पवित्र आत्म्या वरवीं जेजूची अख्खी गुडार्थ कूड तूं पवित्र करताय, चलयताय आनी वाडयताय. हे गुडार्थ कुडीच्या सान्या पासत म्हणजे आम्हा समेसां पासत आमी मागणे करता ते तूं दयेन आयक. आमच्या जण एकल्याच्या पोन्या प्रमाणे तुजी साखरी विश्वासीपणान करूंक आमकां कृपा दी. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आता मागया आमी आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताचेर भावार्थ दवरतात ते आमच्या सर्व भावा भयणी पासत काळजान आनी करणे सत सोदूंक तांकां कृपा दी म्हूण आनी आमच्या संगता तांकां सगळ्यांक आपले एकेच पवित्र सभेंत एकठांय कर आनी सांबाळ म्हूण बापा लागीं मागुया. सर पदवेदार आनी शासनाच्या देवा, चिपडलेल्यांक तूं एकठांय करताय आनी एकठांय जाल्ल्यांक तूं एकवटान सांबाळताय. तुज्या पुताच्या इंडाचेर तुजी दयाळ दिश्ट घाल आनी एकाच पवित्रान तुका भेटयलेल्या समेस्त तांचो एकवट एकाच अखंड भावार्थान आनी प्रितीमोगान कर. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आता मागया आमी आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताक आपलो सोडवंदार म्हणून वळखून घेनान तांचे पासत देवान नेमलेल्या एका सोडवंदाराक मानून घेवंक आनी सोडवणेची वाट धरून पवित्र आत्म्याचो उजवाड तांकां दी म्हूण बापा लागीं मागुया. सर पदवेदार आनी शासनाच्या देवा, संवसारांनी सोबून आसलेलो लोक आजून जेजूचेर भावार्थ दवरिनात तांकां सगळ्यांक खऱ्या काळजांत वाट सोदूंक कृपा दी आनी सताच्या उजवाडाक पावय. तांकां आनी आमकां एकामेकाच्या मोगांत एकवटाय तुका वळखूंक आनी तुज्या दैवीक जिविताचे गोठ संपूर्णायेन समजून घेवंक आमची तान वाडय आनी संवसारांत तुज्या मोगाची खरे साक्षी आमकां कर. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आता मागया आमी देवाक वळखना त्या मनशां पासत खऱ्या मनान आनी काळजान बरें तें करून
तुझ्या देवाशी पावूंक तांकां कृपा दी म्हूण आमच्या कनवळ्या बापा लागीं मागुया. सर पदवीधर आणि शासनाच्या देवा समेस मनशांनी तुका त्रिगान सोदूंक आनी तूं मेळ्ळो म्हणटा सदा दोशी जावंक सगळ्या मनशांक तुवें रचलाय. क्रिस्ती लोकांच्यो बऱ्यो करण्यो पळोवन तुजो दयाळ मोग वळखूंक आनी अशें सगळ्या अडकळींचे जैत व्हरून तुजेशी येवंक तांकां कृपा दी. हे बरी तुज्या एकल्यास खऱ्या देवाच्या समेस्तांच्या बापाच्या मोगान तांकां सगळ्यांक दादोशी कर. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आतां मागया आमी हर एका देशांच्या राजकारभाऱ्यां पासून देवाचे कुशे प्रमाणे आपली जबाबदारी पाळूंक आनी हे भाशेन देशांनी खरी स्वतंत्राय आनी शांती आसचे खातीर तांची मनां उजवाडाय आनी तांच्यो कुश्यो घट कर म्हूण बापा लागीं मागुया. सर पदवेधर आनी शासनाच्या देवा सर मनशांची काळजां आनी सर लोकांचे हक्क तुज्या हातांत आसात. हर एका देशाच्या राजकारभाऱ्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. तुजे कृपेन तांच्या राजकारभारा घाल. देशांत लोकांक शांती समाधानाचो आसरो आसूं. सर वाटांनी गांवचे सुदारण जावं आनी समेस्तांक आपापल्या धर्मा प्रमाणे जियोंक हका तांकां मेळूं. हे आमचे मागणे बळेपणान आयकून घे. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आतां मागया आमी तरेतरेच्या वायटांक सांपडलेल्या पासून मनशांची मनां सगळ्या आकांतांतली निवार म्हूण पातकांक देवसराच्या गुलामपणांतली सोडय म्हूण सर्व तरांच्यो सांखळी आनी पासून मोडून उडय म्हूण बुकेल्ल्यांक खाण जेवण पिडेस्तांक भलायकी आनी कैद्यांक सुटका दी म्हूण पयनाऱ्यांक वाटेर राख म्हूण परदेशांक आपापल्या मायगांवांत आनी मरणाचे चणीर आसलेल्या सगळ्या राजांत पावय म्हूण आमच्या बापा लागीं मागुया. सर पदवीधर आनी शासनाच्या देवा दुखेस्तांची तूं बुजवण कश्टदिल्यांची तूं गठाय सर्व तरांच्या कश्टा विघ्नांनी तुका उलो मारता तांच्या मागण्यांक कान दी आनी तांच्या गरजांनी तांकां पाव. अशें तुजे दयाळ्याची कनवळ्या बापाच्या काळजाची गोडसाण साकून बुजवण आनी संतोषनी भोगूंक पावूं. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. पवित्र कुर्साचे आराधन आयचे देवस्तुतीचे केंद्र कुरीस आनी त्या कुर्सार उमकळलेलो आमचो सोमी जेजू नालिसायेच्या आनी आत्मानाच्या कुर्सार मोरोन पुनर्जीवन जावन तो कुरीस जेजून जैतासो आनी मानासो केलो. ह्या कुर्सातावन आमकां बाचावी लागली. ह्या कुर्साक आतां भक्तीन आनी भावार्थान मान करया. आतां म्हणयारी कुर्साचें आराधन चलयता.
आपले रुकाड कुर्साचे ताचेर उमकळ्ळो संसाराचो सोडवंदा येया नमस्कार करूया. आपले रुकाड कुर्साचे ताचेर उमकळ्ळो संसाराचो सोडवंदार येया नमस्कार करूया. आपले रुकाड कुर्साचे ताचेर उमकळ्ळो संसाराचो सोडवंदार येया नमस्कार करूया. आतां कुर्साचो उमो कुंभाराक आयिल्ल्या बरी येवन कुर्साचो उमो घेवचो. ह्या वेळार कुर्साच्या पुजवणेची गितां गावची. ಪಾನ್ ಸಂಕು 269 ಜೆ 18. ನಮನ್ ಕುರ್ಸಾ भागीरुका तुझे सको दुसरो ना फुलान फळान सरसावंक तुका खंयच्याय वनान मेळना. दुलो किळेन दुलो रुखड दुलो वजन सांबाळता. गा तुजी बेदौरवता सो जैता ताची प्रगटी कळय वृत्तांत त्या कुर्साचो खबर ताचेर मिल्ल्यांची तीन किळ्यांचेर उमकळोन तो केली सोडवण मनशांची. देवसाराचे नाडीक बुलोवन आदाव बावडो पाड जालो आडवारलेले फळते खाऊन सस्ती सोड गोळ केलो. तेन्नाच देवान काकूळट करून कुर्साचो रूप भासायलो. रुताचेरी घालकी सरपान आदी पुरुषाक टाकायले. रुकाचेरी सोडवणदारान पापी कुळाक सोडयले. रुकान केल्या घायाक देवान वखद केले रुकाचे. नमन तुका पवित्र कुर्सा नमन आमच्या मोगा गुता. नमन कुर्सा जैते मुता नमन कुर्सा आमच्या सोम्याच्या. कुर्सा मरणा पर्यंत जेजू खालतो जालो. जेजू मेलो जीवन जालो नव्यान येतलो. कुर्साक मानात निवरावन मान फावो गेलो. कष्टा मरणान सर मनशांक बरवो सोबू देलो. नमन तुका पवित्र कुर्सा नमन आमच्या मोगा गुर्ता. नमन कुर्सा जैते बोलता नमन कुर्सा
कुर्सा आमच्या सोम्याच्या कुर्सार कडजाले उबे कलवारी डोंगरार ताचेरूम कळ्ळो तो आमचो मोगाळ सोडबंदार पृथ्वी आनी मळबा मोदे संसार सरासर दिता उलो आमा सर्वांक पाटलो म्हजो कर नमान तुका पवित्र कुर्सा नमान आमच्या मोगा गुर्ता नमान कुर्सा जैते वोता नमान कुर्सा आमच्या सोम्याच्या नमान तुका पवित्र कुर्सा नमान आमच्या मोगा गुर्ता नमान कुर्सा जैते वोता नमान कुर्सा आमच्या सोम्याच्या पवित्र कुंभार सगळ्या वर्सांत आज मात्र पवित्र सभेंत मिसाचे बलिदान ना तरी पवित्र सभेच्या भुरग्यांनी जेजू क्रिस्ताच्या दैवीक उतरान आनी कुडी रक्तान पोशीत जावंक जाय म्हूण पवित्र सभा आशेता त्या पासून देवाच्या उतरात थावन पोशीत जाली आमी आतां जेजूची कूड आनी रगत सेवंक मुखार सरया ह्या परिस्थितींतल्या जेजू थंय आमचो भावार्थ घट करया आनी कुंभाराचे रितींत वांटो घेवया उबी रावात आमच्या सोडवंदराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेलें प्रार्थन दीर्घ म्हणया आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणें पडोवन दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार सर्वेस्परा सर्वायटांतली आमकां निवार जय जिवितांत सर्वस्व काय आमकां दी सर्गींचे बाग आनी आमच्या सोडवंदरा जेजू क्रिस्त जेणे पूर्व शांती आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतली सुटय आनी सर्व आकातांतली वाटय कित्याक राजवडकी पदवेनी महिमा तुजी ससनाच्या ससना पळ्या देवाची शेळी संवसाराचे पापडटा ती शेळयेच्या जेवणाक आपयल्यान ती सुभागी म्हाका पवना म्हाका भलायकी मेळटली ಪಾನ್ಸಂಕು 136 D6 Cristo somokto कसो तो आटापसो विसरूंक कोणाक जाय तो मीत मेर नासलोलो क्रिस्ताचो मोगतो कवणे तावन कुर्सा पर्यांत मोग ताणे केलो मोगाचो संस्कार ताणे मोगान आमकां दिलो क्रिस्ताचो मोगतो सोमी कितलो उदार काकुळतीचे भांडार सर्वांक दिता आदार भक्त संसदा तायार
रक्ताच्यो झरी वारयल्यो ताणी तुरसार आमचे पासून तिसरात मागता तो सरगार क्रिस्ताचो मोगतो क्रिस्ताचो मोगतो कसो तो आटापसो विसरूंक कोणाक जाय तो मीठ नासलोलो क्रिस्ताचो मोगतो मसरताचे थंयना दुसऱ्यांचो मात हुस्को हंकारताचे थंयना कितलो भळो कालतो आवयचो मोग पर्यंत जिगलचो मोगतो कैसर कोणी येदोळ देका नसलो मोगतो क्रिस्ताचो मोगतो क्रिस्ताचो मोगतो कसो तो आटापसो विसरूंक कोणाक जाय तो मीठ नासलोलो क्रिस्ताचो मोगतो प्रार्थूया. सर पदवेधर आणि शासनाच्या देवा, आमच्या दयाळ बापा, जेजूच्या भाग्यवंत मरणाने पुन्हा जिवंतपणावर या मनशांक तुवें नव्यान तुजें जिवीत दिलय. कनवळायान तुवें आमकां दिल्लें हें जिवीत आमचे भितर सांबाळ आनी वाडय. ह्या कुटांत वांटो घेवन तुजी खरी भक्ती करूंक आनी आमचे जिणेची नवी साल सदांच तुका मानता तशी मानून हाडूंक आमकां कृपा दी. ह्या आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवे. आमेन. सर्वेस्वर आमच्या बापा, तुज्या पुताच्या पुन्हा जिवंतपणाचो पुरवसो धरून तुजे परचेन ताच्या मरणाचो भक्तीपणी उडास केला, तर तिचेर सुभामपणी तुजो आशिर्वाद पडून तिका तुजें मोक्षाने फावो जावं आनी बुजवून मेळूं. तिचो बोवार्थ वाडाच वचूं आनी सर्गींच्या मार्गान तिरपोनान सोलोवन सासचें सुख ती भोगूंक पावूं. ह्या आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. निमाणे गीत आसचें ना, बावनपणी आमी पाटिवचें.